भाई। जय राम, जय राम, जय राम। जय राम, जय राम। कइसे निमगा ढेरियाय असन बइठे हस भाई? आय? कइसे निमगा ढेरियाय असन बइठे हस, उदास लगत हे भाई। अब कइसे उदास नइ रहिबे यार? आय? यह गर्मी के दिन में पछीना निकले ऊपर निकले परत हे। ये तो बात सही हे। एमे तो जिनगी के अलाल कोढ़िया आदमी ताय रे भाई। निचट कोढ़िया चंदा। है नी? हाँ, हाँ। अब लेकिन हमर मन के खर्चा मेंटेनेंस नइ होत हे। नहीं तो होत हे। अउ अतिक गर्मी लकलक लकलक धूप ह करत हे। हाँ, हाँ, हाँ। अउ खर्चा पानी बर चोंगी माखुर बर तक पइसा कौड़ी नइ हे। बात सही अउ भाई। साले चोरी वोरी करबो, आय त पकड़ा जाबो, जेल जाबो। जेल जात रहिबो साले। अउ आधा उमर इसने साले हमर मन के जेल में कट गे। जेल में कट गे दूनों झन के उमर आधा हा। अब कहीं दिमाग तें भी फंसा ना बे, मैं भी फंसात हों कि 2 महीना तें अउ मैं हमर समय कट जाए। हाँ, हाँ, हाँ। खाए बर भी मिले अउ पइसा भी उकर से ऐंठ के मांग सकथन। हाँ, ठीक, ठीक हे। मैं सोचत हूँ कुछ ना कुछ उपाय जरूर। अबे सुन तो, मोर उपाय सुन ना। हाँ, हाँ, बता, बता। अरे, अभी शादी बर बिहाव के सीजन चलत हे। हाँ, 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 हाँ। लड़की देखे बर ये गाँव, वो गाँव, ये गाँव, वो गाँव जात आत रहिबो। हाँ, बिल्कुल, ये तो सही बात हे। बाकी फेंकना काम मोर हे। हाँ, ठीक, ठीक। लेकिन बाबू का देख ही थोड़ा बताहूँ। ठीक, ठीक, वही बता देबे ना भाई, चलही। कइसनो करके गुजर चलना चाहिए हमार मन के। गर्मी दिन कट जाही। कट जाए, 2 महीना कम से कम कट जाए। त सुन ना, हाँ। तोर साइकिल ला धर, उही साइकिल ला धर, रेटही साइकिल ला। अरे वो तो है, चल, ही साले का जाबो साले लड़की चल, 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 फिर। चल, चल, चल। कइसे? देख, बिल्कुल, बिल्कुल, मोर दिमाग कइसे लगिस तोला? एक नंबर दिमाग में आय हे। चले फिर, चल, चल, साइकिल ला धर। हाँ, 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 चल। दाई, दाई हो, तैं कइसे एकदम मुंह ल उतार के बइठे हस दाई? आज तोला बतावंव बेटी, देखत हस सबके घर दुरा के सब सुघर, उनकर घर के परिवार मन सुघर बेटी मन ला बर बिहाव करके भेजत हे। मोरो जी ह कहत होही, मोरो बेटी बर आतिस कोनो जाके कनवा खोरवा त महूं शादी बिहाव ला कर देतेंव। कतका दिन के मोर जिंदगी बेटी, तोरो हाथ ला पीला करके भेज देतेंव, कोनो गाँव के कनवा खोरवा आतिस तेकर बर बेटी। हमन गरीब हन, तइसने गरीब आई तभो दे देहूं बेटी। तेने चिंता म हमर कोरा के रहते बेटी मन संभालथन। अब त बड़का हो गे बेटी, तोर जमुरिया के देखत हस। ससुरार गए चलिन, त महूं ला तो चिंता हावय बेटी, आय? ले ना दाई, तैं काबर चिंता करत हवस? आही त आ जही, अउ नहीं आही त मत आही। कोई जरूरी थोड़ी नहीं कि शादी करके जाहूं तभेच मोर जीवन ह चलही। मैं इहां रहिहूं त का नहीं जीहूं दाई? अउ फेर कहइया मन के का हे? ओमन तो कहिते रहिथे। कहइया मन थोड़ी ना हमर घर म आके पुरोही कि पइसा पानी दिही लेवा तुंहर घर बर कहिके। त तैं चिंता मत कर दाई, जाने। देख ना बेटी, गली खोर म रेंगत रहिबे ताना मारथे। जवान बेटी ला राखे हे, कमाई ला खाथे बेटी के, जेकर जइसना मुंह ले निकलथे तइसने बोलथे बेटी, त आदमी का थोड़ा शर्मिंदा लागथे। जेन ल जइसनहा बोलना हे ना दाई, ओइसनहा बोलेन दे, कखरो बात म तैं ह मत आ, है ना? अउ अइसनहा मुंह ला उतार के मत बइठे रही, बढ़िया रही। अगर मोर किस्मत म होही दाई त आ जाही, अगर किस्मत म नहीं होही त नहीं आही, ओमा कोन से मार बड़े बात हवय? तेखर ले तो अइसनहा मुंह ला उतार के मत बइठे कर, अच्छा नहीं लगे, है ना? अउ मैं थोड़ा से आत हूँ अपन सहेली मन घर ले, हाँ दाई? ले जा, हाँ। हाँ। तोरे सौकरे आ जाबे बेटी। चले फिर। चल, चल। चल धर। चल, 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 चल। अरे सुन तो जी, आ तो, आ तो। वो जोत कुंवर घर कदे आय जी? इही घर हे जोत कुंवर घर ना? अच्छा, अच्छा, इही ले, ठीक भैया, धन्यवाद। चल, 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 चल। चल, चल, ले खड़ा कर। खड़ा। चला, चला, चला। चल, चल, चल। ए, जोत कुंवर घर इही आय का दाई? हाँ बेटा, इही आय गा। हाँ, बैठ, बैठ, बैठ। कइसे गा? भाई के हमन सुने रहेन, हाँ, कि आप यहाँ लड़की हावे कहिके, तो देखे सुने बर आए रहेन रे भाई। शादी वाला लड़की। हाँ, हाँ। हाँ, हावय बेटा, हावय। सुने रहेन शादी करने योग्य हो गए लड़की आपके, अइसे करके। हाँ। तो देखे बर आन हमन ह। हाँ। हाँ, हावय बेटा। हाँ। अउ ना, देख ले हा तुहू मन गा। हाँ, हाँ। बेटी ला गा। हाँ, हाँ। सक्षम हावय, बूता, काम, सब चीज बर, रांधे, गढ़े, सब चीज बर बढ़िया हावय। मतलब फर्जंड हे काम बूता बर। हावय मोर बेटी हा। अच्छा, हाँ, हाँ। नोनी ओ, नोनी। हाँ दाई। पानी लेके आ तो बेटी, लगा हे। हाँ दाई। हाँ, पानी ला बेटा। खुशी रह। खुशी रह, आराम रह। ए दे, ये मोर बेटी आय। ये बेटी? हाँ। ठीक हे। त ना गा बेटा। हाँ। त कोन बेटा बर हे, कोन लइका बर हे, त दमांद बाबू ला लाने हस गा? ए दे, हल्का से चंदवा हे, सामने हे, यही हे। नहीं हे। हाँ, थोड़ा हाँ, बाल, अब बाल हे, दाई लइका लगे, हाँ, सियान लगे। बेटा, हाँ। जल्दी से झर जथे, भले चंदवा हे। हाँ, यही लड़का हे। हाँ, बने हे, बने हे। नोनी, तहूँ एक नजर देख ले। काल कल अइसे झन कबे मोर बर कइसना परता मोला दे दे हे दाई, तोला गरू रहे हो, अइसे झन कबे बेटी, तोर मन पसंद देख ले। देख ले, देख। दूनों झन देखी देखा हो जावा। देख लीजिए। हाँ जी। कइसे हे? बहुत बढ़िया हे, मस्त हे। हाँ। ला बेटी, तोरो मन आ गे। हाँ, दाई। हाँ? हाँ, ले ठीक। तैं जोर से मत हँस, दाँत बड़े बड़े दिखथे। भीड़ लगा के स्माइल करे कर। हाँ, ठीक हे दाई। ये मनपसंद आगे किथे, लड़का तक राजी हो गे हे। हाँ। का नाम हे बाबू के गा? भोसुर। अब कोन गाँव हे गा? गाँव हा? गाँव हा, एहे तो आय का तो, फंदवानी मोर गाँव का। फंदवानी। गाँव हा फंदवानी। वहाँ मुंगेली जिला परथे। मुंगेली जिला में। हाँ। त ना बेटा, कै भाई बहिनी हो मन? ये मन के झन हो जी? हमन हा? वही 13-14 झन होथन का? नहीं, वो काका बड़ा मिला के कहा। अच्छा, पारिवारिक मिला के? हाँ, परिवार। वो ना, वही बस समेटे हवा। हाँ, हाँ, वही में। अच्छा। परिवार ला बतात हे। हाँ, त परिवार म एकर ददा, काका, बड़ा मन के सबके भाई म के। हाँ, हाँ। नहीं? हाँ, हाँ। त अब खेती बाड़ी ह कइसन हे बेटा? का मिस्त्री हे, बढ़ई हे, पेंटर हे, का काम करथे दमांद ह गा? खेती ल पूछे तो 50 एकड़ हे, एमन तो कमा उमा नहीं सके, रेगहा अधिया बोड़ी दे देथे। दे दे। काबर सर्विस ले छुट्टी टाइम नहीं मिले ना। सर्विस में हवय। हाँ। हाँ, कौन सा सर्विस में, कौन कंपनी में गा? प्लांट में मैनेजर हे। त अउ खेती बाड़ी म चना, गहूं, मसूरी, दे देथे। सब बोथा। तभो ले करीब 10-15 ट्रक तो हेच निकलत होही चना। हाँ, हाँ, निकल जाथे। चना तिवरा ला तो गाय गरवा ल खवा देथे ये मन। अच्छा। खवा देथन किथे गाय गरवा ला। हाँ। पुण्य दान के काम हे कहिके। हाँ। गरवा धंसा, तिवरा बोथे त मैं गरवा ही धंसा। हाँ, भाई के। अच्छा, मंडल घर हमर गरीब, हमर गरीब हन। अबे, एक टू व्हीलर ला कते कर रख दे? अरे, वो वहीं पर रखे हो भाई, अच्छा, खड़े हो। अच्छा। त अउ अभी एतका मंझनिया हबरे बेटा। हाँ, हाँ। अउ कामा आय हा गा? ये टू व्हीलर में आय हन। बता, नोनी ल पूछ लेना, टू व्हीलर हे। Two wheeler bike. नहीं, बाइक नो हे। त? वो दिखत ही साइकिल हे। अच्छा, वो खड़े हे, तेने टू व्हीलर हे। हाँ, हमर डहान, मुंगेली डहान वाला टू व्हीलर कहिथे। अच्छा। साइकिल हे माँ। त एतका भारी आदमी। कार मन घर में हवे, कार वार हे ते मन ह, तभो के ठन गाड़ी हे जी? ओ, वही होही, चार पांच ठन गाड़ी हवे। चार पांच ठन गाड़ी हे। पांच ठन। तेला नहीं लाय हा, यही मया हवा। हाँ। एकर कारण में आहन साइकिल में। हाँ। हाथ पैर के रनिंग, खून के दौरा होत रहिथे ना, हाँ। त शरीर ह मजबूत रहिथे। अब वो कार में आते ना, एसी कार में, हाँ। वो शरीर ह बादी शरीर हो जाथे। बिल्कुल। अउ मेहनत करते रहिथे ना, तो शरीर के ऊर्जा ह, तापमान ह थोड़ा अच्छा रहिथे। अच्छा रहिथे। त बेटा, हमन गरीब हन बेटा। अब बर बिहाव ला तो करना हे मोला। त वही जादा के तो पुरसवारत हे कि अतका अतका मैं कार मोटर दहेज म देवंव कहिके। ते बने कर बर्तन भांड़े अपन लग देवंव कहिके, परिवार म जोन मिल जाही दू चार पैसा, तेने ह साफ रहिथे बेटा, गरीब आदमी तो हवंव। त अइसे करो न दाई। हाँ। अब मोर विचार हे भाई, मैं बतात हूँ, नहीं तिही गोठियाबे, तिही गोठियाबे। नहीं, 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 तही गोठिया दे। तोरे बात। त शादी बर बिहाव खर्चा ला तुहू मन गरीब हो। हाँ बेटा। अब हमर तो के मंजिल होही तिहा ले, 18 मंजिल हे मकान एकर। मुंगेली में। रहइया नहीं यार। रहइया नहीं हे। तो कोई आ जाथे ना शादी बर बिहाव, असन फक्सन, अरनी मरनी, हाँ। सगा सोगर इकर घर आ जाथे ना, हाँ। ते रहे बसे बर जगह दे दे। अच्छा। पैसा नहीं ले। हाँ। त अइसे करो न दाई, अब तुंहर घर हे, अब धीर लगा के अब दमांद होवइया बन जाही त यहू ल दू चार मंजिल लेग दिही। एला वो। हाँ। हाँ। त दाई, हाँ। अब एक बार अउ पूछेन, लड़की राजी हे त नहीं, फेर नहीं किही त हम टाइम पास काबर करबो? दूसरा गांव जाबो रे भाई। हाँ बेटा। पूछ ले। नोनी मोनी हो। अब एतका बड़का घर के हर आय बेटी, हमन तो गरीब आदमी हन, त तोला नौकर चाकर ला चलाए ला पड़ही, चार झन बनिहार भूथिया ला चलाए ला पड़ही, त एला सब ला अपन म साधन करके अउ छोकरा ला बने ढंग के देख दुख के, अउ मन ह आगे होही त हाँ दाई कर दे, मैं जहाँ दाई वो कर दे बिहा ला, अइसे कहिके मोला बताबे बेटी, अभीच्चे बताबे। हाँ दाई। हाँ। करहूँ कहा? करहूँ कहा। त सुन दाई। हाँ। अब तो करबे ना? हाँ, हाँ, मैं बिल्कुल, बिल्कुल देख, शादी कोई बार बार के नोहे, हंसी मजाक ठिठोली वाले नोहे भाई। हाँ। शादी इंसान के एक बार होथे। हाँ, बेटा। है ना दाई? त शादी के दाई सब खर्चा ना हमर। हव रे? हम लेबो, हम लेबो। सब खर्चा ला हम उठाबो। हाँ, हाँ, हाँ। जो भी लेना देना हे तुंहर, खाना, खर्चा, कपड़ा, लत्ता, करसी, ओटर मोटर, गाड़ी, जो भी लगही ना, सब खर्चा ला हम करबो। हमार खर्चा सब हम देबो। सिर्फ ना डीजे, डीजे, डीजे भर के खर्चा तुमन ला देना। अच्छा, शादी ब्याह के खर्चा तुमन देहा। पूरा उठाबो। अच्छा। डीजे भर तुंहर तरफ से रही। हाँ। डीजे। हाँ। ठीक हे दाई? ठीक हे बेटा। अब दू चार दिन में हमन हा अब दिन बादर ला धराए बर आबो हो। हाँ। फिर एक ठन बात हे दाई। हाँ, बता ना बेटा। वो का हे ना, अभी चारों तरफ शादी बर बिहाव के सीजन चलत हे। हाँ, हाँ। त डीजे वाले मन हा बुक कराए लगथे। हाँ। पहिली से। त हमन हा बुक भर करा देबो, हाँ। एडवांस दे देबो ओला, डीजे तुंहर डहर ले कहत ना। हाँ, हाँ, हमर डहर ले। त 5000 रुपया ओमन ला अभी एडवांस देना रहिस भाई। अब तुमन बताओ। डीजे वाला ला देना हे। हाँ, पहिली फंसा के रख दे। हाँ, काबर के पाछू छंदा बिचरा झन। हाँ, हाँ, पहिली ले बने रथे। हाँ। नोनी हो। ला तो बेटी, 5000 ओ दिन के दे, लाए रहे नहीं हो, सेठ घर ले। हाँ दाई। हाँ ला। घर के काम वाम करबो कहिके तेला दे दो। भट्ठी ओ डहन जाके पूछ ले। भट्ठी कति हे? ज्यादा दूर नहीं पड़े, इहाँ से निकलबे 2 किलोमीटर में बिल्कुल ना, हवाई पट्टी के साइड में ओवर ब्रिज के ढाल के खोल में ना, देसी भी हे, इंग्लिश भी हे। पैसा गिन, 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 नोनी छू ले, नोनी पैसा छू। पूरा पैसा हवे। 5000 हे। रहन अब सियान दाई अपन हाथ से हाँ, पैसा अब कौन दे रहा था बेटा? हाँ, हाँ। 5000। ए, पानी में से चिभो लेन तो हाथ ला, नोट अब फंसथे, डबल टिबल आ जाथे। अइसे घुसेड़ लेना। हो गे बेटा। हो गे। हो गे, हो गे। ये दे सबे हवा। 5000। हाँ, 5000 वाला आने से खाले तेने पैसा हे बेटा। ले का होइस दाई, अब खर्चा ला त हमीच मन उठाथन। हाँ, हाँ, हाँ। डीजे भर के पैसा ला। ए, हाँ, 5000। अरे बेटा। हाँ, हाँ। ले, पैर छू लेव, पलाकी कर लेव। हमन दू तीन दिन में दिन बादर धराए बर आबो। हाँ, हाँ बेटा, हाँ। खुशी रहो बेटा, दूधे खाओ, दूधे अच्छो। हाँ, हाँ। हाँ। ले, दाई, हाँ। दे, ए, सास के तोर पाँव, पाँव पर ले सास के। खुश रह बेटा, खुश रह। आशीर्वाद बने दे दे बेटा। हाँ, हाँ। हाँ, है ना? चल। चल, चल, चल। कइसे धरथस भाई? अंदाज बना के धरा तो दे दे मोर जेब तो बढ़िया जी। आय? बड़े मोर जेब हो, बड़े। नहीं, नहीं, आ जाए, चल, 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 चल। आ जाए? हाँ। ले चल तो फिर, चल, चल। चल, चल, चल। ये सुन ना भाई। हाँ। अब ये दे तो गांव घर में तो आ गे हन। हाँ, हाँ, हाँ। है ना भाई? हाँ, हाँ, हाँ। खड़ा तो करबे। ले, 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 खड़ा कर दे समय। ए, अब सांझ किन तो पार्टी करबो ते करबेच करबो। हाँ। अब थोड़ा बहुत तहूँ ल पैसा वैसा दे देथों, हाँ, खर्चा पानी भी जरूरी हे। लगी, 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 बिल्कुल, हाँ, हाँ। सुन, अइसे कर। हाँ, हाँ, बता, बता। 5000 में 2000 ला ते रख ही ले रहा। जेब खर्चा। ले ना, ठीक हे। ये 2000 ला ते रख, हाँ, हाँ। अब ये 2000 ला मैं रख लेथों, है ना? हाँ, हाँ। ये दे, हाँ, हाँ। अब 1000 बचे हे ना पैसा, हाँ, हाँ। एकर सिर्फ पीबो खाबो। ठीक, ठीक। अउ गांव में कोई भनक नहीं लगना नहीं लगना चाहिए, बिल्कुल, हाँ। है ना? हाँ, हाँ, हाँ। त शाम के फिर ते मिल। हाँ, हाँ, ठीक। भट्ठी में? हाँ, हाँ, ठीक, ठीक। पता भर मत चले, हैं? हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल नहीं चला। अगला दिन के अगला दिन देखे जा। अभी खुश हस नहीं? बिल्कुल, बिल्कुल खुश हूँ यार। मोर दिमाग कइसे? एक नंबर हे। हे तोर दिमाग हा। मानना पड़ही ना। मानना पड़ही भाई। ले, चल, चल निकल फिर, महूँ जात हँव। हाँ, हाँ, ठीक, ठीक। हाँ।